तब हो भैया का हो खैनी बनावत का। हाँ आज तन हमरो के टेस्ट करेबा का। गधा हो का तो मैंने तो तू गधा हव। हमारे तो वादा धरा के खैनी खाता नहीं। अच्छा तो भाई तू खाए अपन, हम ना खाए। जाना तला कि ना एगो बात। ना हो अरे गाँवे हो का नाम रहे कि इंजनवा के चिन्ह तड़ा नु। इंजनवा के तो चिंता बनी। अरे जौन मजदूरी उजदूरी करत रहे। हाँ लेबर क्लास में जातना रहे गिट्टी में सीमेंट मिला अरे हाँ अरे छपर छानी छावत रहे होगा। हाँ छपर छान छावत रहे। फिर से उतारा हर वही हर पहले के जमाना में जोतत रहे। तो हर के जमाना रहे तो बेचारा करते रहे। अरे ओकर दोनों लड़का रे मर्द नौकरी में, सरकारी नौकरी में। आए हाँ एगो पहला ही से सरकारी करत रहे। अच्छा काम में दो है खो आ एगो हाले पुलिस में भले खो। पुलिस में हाँ पुलिस में। वाह आ एगो जौन बड़का रहे बेरोजगार। हाँ ओकरा के बाजार पर मिठाई के दुकान देखल बड़ा कौन स्वीट्स चौकवा पर खूब बढ़िया दुकान एगो देखनी तो ओकरे लड़का के न है। ओकरे है के हां 3 गो 4 गो हम मजदूर ओकर लड़का रखल है। हाँ तो बड़ा बढ़िया दुकान है खो। हाँ खूब बढ़िया चल है। बड़ा बढ़िया मिठाई बनावल है। कतिना ओकरा से देखने कि जरे लगलन से। और जोरे वाला के जोरे दहो ना ओकरा से जरूरत तना से कि माने है मजदूर आदमी आ लड़कन के पढ़ा के नौकरी धरा देला। तो पढ़ाई ऐसा चीजे बा। हाँ आगे बढ़े के ये वो राह बा। ई बात ठीक कहता। पढ़ाई एगो चीज है बा। हाँ आ सबसे पहिल का बात जानत हो हाँ कतिना बेचारा ईमानदार रहो। हाँ ईमानदार कतिना रहो। हाँ पहले ओकरा में मजदूरी करत रहे। हाँ ओकरा दुआर दलान में जात रहो। हाँ आ ओकरा घरे चाय पत्ती आ चीनी होके चाहे मत होके। हाँ हाँ लेकिन रिश्ता जरूर रिश्ता से बोली। हाँ जरूर पूछवा कि चाय पी लो भैया। हाँ अरे पियो चाहे मत पियो मन तो खुश हो जात रहे नु। पूछला कम बात बा का। कहाव तो बा हाँ गरीब आदमी के करेजा बड़ा। बड़ान होला। ई बात सही बा। हाँ हाँ केहू भी जाइब अब बैठबा नु तो आदमी कहन कुछ ना पूछिए ना चलबा वजह से आ तब कह ए भैया चाय बनाओ तनी। ए यही से न पहले कहा रहे हाँ। इज्जतदार के मुंह बढ़न है। हाँ। अरे चाहे पिया के रहे तो पहले से ना पिया बनत ना रहो। चलो ठीक बा लेकिन हम ये देख हाँ तेरा बहुत ईमानदार है। हाँ। वो ईमानदारी के फल है। हाँ तो ईमानदारी के फल भगवान दे लन हो। हाँ तो देखते रह हाँ माने बेचारा अपने सूखल रोटी जात रहता नीमक रोटी खा लेते रहे। हाँ हाँ नीमक रोटी खा लेते रहे हाँ बेचारा। हाँ लेकिन पढ़ाई पर लइकन के बड़ी ध्यान देते रहो। हाँ तो लइकन के पढ़ैले रहे। हाँ अब पढ़ाई लिखाई में एगो गुण होला जी। सबसे पढ़ाई लिखाई जोन बा हाँ पढ़ाई लिखाई एगो चीज है। उहे बढ़ावे के एगो राह बा। राह बा। हाँ। आज देखो भगवान देखलन। एगो बात जानत रहो हम काल ये बतिया देख के हम अचंभित रह गइनी। हाँ माने हमारा दिमाग ठनकल। दुआरा पर जौन लइका पुलिस में बहाली भइल हन हाँ वो छुट्टी आई रहे। हाँ तो ओकरा जानत रह का सिखावत रहन। का माने हम सुनने तो एकदम आंख में हमारा आंसू आ गए। हाँ हाँ पुलिस में बहाल हो गिलो। हम अपन तार हाल बतावत तनी हाँ कि एगो समय रहे हाँ जब हम मजदूरी करत रही 2 गो रोटी खातिर सोचत रही हाँ कि आज कमैनी त काल के कैसे जुगाड़ होई। हाँ हाँ आ वही ईमानदारी के फल केहू के न चोरी कैनी न डकैती कैनी। हाँ जेकरा के यहाँ काम करे जात रही मालिक हमारे पर छोड़ देले रहा। हाँ लेकिन चोरी ना करत रही। ना चोरी ना। आ ओकरे नतीजा कि आज तार लोग के माने कहे के मतलब सिखावत रहन ओकरा कि बढ़े पुत्र पिता के धर्म। धर्म में तो लइकावा के ये सिखावत रहन कि बबुआ पुलिस में हो गिला लेकिन केकरो कभी दिल मत दुखैया। हाँ दिल दुखा के 2 रुपया मत लिया। तारा के तो सरकार असही दी ही पैसा। सरकार तो पैसा देते बा। हाँ, वो आज के न देखत रहो ना। तो का करबा घूस के जमाना न हो गइल बा हो। ना बेचारा आज के युग में वो सिखावत रहो इतना कम बात बारे मर्द। तो बात बा सिखावत रहे गार्जियन तो सिखेबे न करी। बाकी घूस के जमाना हो गइल बा। अरे घूसखोरी तो चलते बा। घूसखोरी खत्म हो जी तक ताज तबाह रही आदमी। घूसखोरिया खत्म। तो पैसावा का करन सा हमारा ना बुझाला। वो पैसावा लाद के ले जालन सा का झोरी सिया के। कहा जाने हो वो खाए घूस खाए वाला के छोड़ा वो कहाँ के कहाँ बात ला देला। जौन घूस खाता वो खात रहो ओकर पेट मत भरो। हाँ बिना घूस के कोनो काम न कहत। अरे तो घूस खाए वाला जानत रहो। हाँ सरकारी नौकरी बा। सरकार पैसा हाँ सरकार पैसा तारा के देते बिया। आ तबो तार कतवा तो पेट बा कतवा तो बोरा बा कि भरते नहीं के ना न भरी। आ देखो
उ 2 नंबर के पैसा कमेबा घूस के पैसा कमेबा सब तार घूस मरहु घरी तारा घूस लागी मरहु घरी उनका घूस लागी